이번 영상은 베스트 커플 릴레이션십 올스 볼까요? 보겠습니다. 고! 아니 이거 껴줘. Listen, a ti. 가자리. Tú vas aquí cantar a ver. 눈 내리는 필터? 싸운다. 댓글 깔 싸운다. 머리 긴 거 싸웠나요? 저 머리 스타일 해보고 싶은데? 매달리는 와 힘 진짜 좋다. 이렇게 안정적으로? 아, 당해봤어? 응. 난 없어. 오! 아, 이게 현실이죠? 같이 하는 거 아니었어요? 아, 드라마인가? 깨우지 마. 내 여자 사니까. 조용히 해줘. 어, 수영장. 가고 싶다. 오! 우와, 머리 길이. 아까 그분인 거. 아니, 내가 boyfriend께 지금 어떻게 사는 거래? 아니, 쇼프래. 내 boyfriend 좀 이렇게 보라버렸어. 뭐, 그 지금 어떻게 사는 고민이 있었다? 과연? 만족. यार एक बात बताओ कुछ तो कॉफी अंजन ले अपने रिश्ते के बारे में वरना इतनी बड़ी दुनिया में सिर्फ तुमसे क्यों प्यार हुआ क्यों तूने मेरी खुद सत की क्यों दिल में इतनी हरकत की इश्क में इतनी गुरी जिया होरी ना कोई मिलिया ना ही तेरे जिया मिलिया प्यार में 와, 영화 같다. 범상치 않아. 저 여자분 되게 사랑스러워. 웃어달란 말이야. 아이고. तुम्हें पता है आज क्या हुआ? जब मैं ऑफिस जा रहा था एक बिल्ली ने मेरा रास्ता काट लिया। Oh no! फिर क्या मुझे देख के हंसने लगी और बोली चला जा तेरी तो शादी हो गई इससे ज़्यादा और तेरे साथ क्या बुरा होगा? सुनो आज तुमने ब्रेकफास्ट में क्या खाया? तुझे अपना बना कर लूं तुमसे शादी ये ख्याल अच्छा है क्या बात है खुदा की कसम आगे बोलो नहीं यहीं रोक दो बस ये यहीं खत्म मुझे यहीं उतार दो बस
तुम्हें पता है इस दुनिया में पेरेंट्स से बढ़कर कोई नहीं होता है। ओ चलो फिर पेरेंट्स बन जाते हैं। ओ내 남자는 내가 지켜 이런 느낌 맞아. 미야 보이프렌드 미시 피알 미니걸타 미시 밀타 미니야 미시 바트 미니걸타 푸라 딘 비지 랏다 윙크 니걸프렌드 만나리 마이키 아가이스 완전 신생하다. 메 테라 하 우는데 아 힘들어. 오늘 피곤한 하루였어. 베이비 파니. 아저 베이비 아무 मुझे ड्रॉप कर रहोगे? भैया मैं बहुत ज्यादा थका हूं. मैं कहीं नहीं जा सकता. आई एम सॉरी. ठीक है बेबी कोई बात नहीं. सॉरी की बोल रही. आप रेस्ट कर लो. मैं फिर कभी चली जाऊंगी. शुक्र है तुझे को. कृष्ण बेबी मम्मी का फोन आया था तो मैं सोच रही थी एक दो दिन उनके यहां रुका. मम्मी के घर जाना है. हां जी. तू ऐसे बोलो ना. 맞아. 인도 틱톡은 이런 하하하 이런 효과음이 되게 많이 들어가더라. 무슨 포인트를 알려주는 건가? 약간 좀 영화적인 것 같아. 저런 트로피칼 셔츠를 되게 많이 입어. 연기 잘하신다. 다들 연기 너무 잘하시는데? 내 옷인데? 아, 현실과 마주했죠? 심으로 Congratulations, sir. You are the best. 그렇게 돈도 잃지 않고 사랑도 얻었다. 아, 비하인드 스토리. 와, 트루 러브다. 트루 러브다. 보기만 해도 좋은 거지. 오, 꽃 예뻐. 왜죠? 저 수염 저렇게 나지? 오, 파워 박력. 내 남자는 내가 안는다. 멋있다. 그 아까 봤다 했지 그 무슨 빨리 무비 콘서트 돼? 가호나 प्यारे? 하트 से प्यारे. 하이. 이마시로 갈래? 눈에서 하트 나오고 있는데. झगड़ा खत्म करने का क्या लेगी यार? बस वो तीन वर्ड्स मुझे सुना दो, झगड़ा खुद खत्म हो जाएगा। I like you. नहीं। I love you. नहीं। I miss you. गुस्सा मत चढ़ाओ। Okay, I'm sorry. That's better. सुनो ना, मेरे अलावा किसी को दिल तो नहीं दोगी अपना? तुम्हारे अलावा मैं अपनी चॉकलेट तक ना दूँ किसी को दिल तो बहुत दूर। मुझे बोलो जी मैं दादू सो बोलता। हम तेरे क्या जी शुरू चुके? अच्छा जी सुनो, कल ना हमारी शादी की तैयारी तो मेरे लिए एक साड़ी मंगवा। अम्मा जान, अरे अम्मा जान वो कंप्यूटर पे देख के मंगाते हैं जो गवार औरत, वो अम्मा जान नहीं, अहमद औरत है। सॉरी सॉरी सॉरी।
늦었어. 화가 났어. 내 बना लूं तेरी दुनिया मैं सजा दूं तू मेरी ही तो है. 틀렸어. 어, 이거 좀 뮤직비디오 같다. 다들 연기 진짜 잘하는 것 같아. 연기판 나왔습니다. 어, 유혹하는 중이죠? 섹시한 남자 보내던 거 아니었어? 박완네 메리 와리키 하이트 이슬리에 초티 라키에 키 잡 매 우세 갈에 라가온 토 보 메리 하트 비트 순 세케 라오 10살 가 바다 도 파갈로 키스 치즈 가 바다 10살 세 조 메리 딜 메레 디 우스 가 바다 뭔가 또 엄청 감동적인 얘기 했나 봐. 나만 바라봐. 근데 무슨데? 덱 하 볼레기 토 액셉트 카루마 나 볼레기 토 메헤넛 카루마. 나 보기 싫어? 내일 찾아올게. 나랑 만나기 싫어? 맛있는 거 사줄게. 아, 눕고 싶다. 빌로지 손오 빌로지 10 बज गए छड़ देओ पिलोजी जरा हिलो जी इधर तेरे क्यों ए निंदरिया जानिनी है जो भी है बड़ी कमी है कसर कद रशिया दा तेरा दोमियन चिमपांग ही देल टेंड हाजमा उरी नुम्यांग है. हाय हाय, आप टिकटॉक पे वीडियोस बनाते हो? हां जी. मैं लाइक करूँ. थैंक यू. वीडियोस का नहीं आप. जादू नेवरस फिशिंग इससे. आ, 다 봤네요. 사랑이 쏟아지는 영상이었습니다. 정말 꿀이 떨어집니다. 나의 니마. 지금 어디 있니? 자고 있잖아요. 맞아요, 자고 있습니다.